सुगौली। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर डीजे मोहन। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। दोसरा के नाम के लेबू में हदीरा चाही हो। दोसरा के नाम के लेबू में हदीरा चाही हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। मिक्स बाय मुन्ना निर्मल। जाके सजैबू ससुरा तू पियावा के से जावा हो। जाके सजैबू ससुरा तू पियावा के से जावा हो। इहे सोची सोची कुह के जाने हमरो करे जावा हो। इहे सोची सोची आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। दोसरा के नाम के लेबू में हदीरा चाही हो। दोसरा के नाम के लेबू में हदीरा चाही हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। तुहरा के पावेला हम हद से गुजर जाइब। तुहरा के पावेला हम हद से गुजर जाइब। हमर जे ना हो खबू शीशा नियन बिखर जाइब। हमर ना हो खबू शीशा नियन बिखर जाइब। अंजित राज संगे कहे नीतीश दीवाना हो। अंजित राज संगे कहे नीतीश दीवाना हो। जी नहीं पहे मुकेश सुनी गमन के ताना हो। जी नहीं पहे दिलीप सुनी गमन के ताना हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। आजू तोरा मंगिया में सिनुरा भराई हो। दोसरा के नाम के लेबू में हदीरा
भराई हो दोसरा के नाम